बीड़ी? बीड़ियां का आड़े के काम? माँ! माँ। हाँ। थारा बेटा बीड़ी बाड़ी पिया करे के? कोई नशा तो नहीं करे है? नशा? नशा तो म्हारे घरां कोई करे ए कोनी। तेरे सुसरे की तो उम्र होगी, वो तो कर लिया करे, बीड़ी बाड़ी पी ले है, और किमे तो नशा कोई ना करे अपने। अच्छा माँ, फिर बाबू एक बीड़ी पी के बंडल अपने बेटे तै दे दिया करे। बेड का गद्दा नीचे तै लिकड़्या है यो। ये तेरे सुसरा का दिमाग इसा ए सै, किते गेर दिया होगा अर सोनू ने ठा के धर दिया होगा। क्यों इतनी रामायण बना रही बेटी? अच्छा माँ, बाबू तो चल बीड़ी बाड़ी पी ले है, यो तमाखू फिर तू लाया करे, यो भी उड़े सराणे तै लिकड़्या है। बेटी, मेरे तो करम फूट गए। बता, ये नशे करण लाग गए के ओ टिंगर? के करूं? और मन्ने तो बेरा ही ना था। सही कही है किसे ने, छोरे का तो ब्याह पाछे बेरा पाट्या करे सै, बहू खोल्या करे पोल पट्टी, और बेरा ना के के नशा करता होगा। देख बेटी, इस बात का सोनू ने बेरा नहीं पटना चाहिए कि मन्ने बेरा है ये नशे करे है, नहीं तो वो जमा ए खुला जाएगा, उसकी शर्म ए उतर जाएगी। इब तो थोड़ी घणी नू शर्म तो राखे है, अक माँ के कहोगी, बताइए ना उसके आगे। बताऊं क्यों ना माँ, आगे चाल के के बेरा के के नशे करेगा वो। और करम तो मेरे फूट गए, तेरा के है? तू तो 10-20 साल की है बस, भुगतना तो मन्ने पड़ेगा वो सारी जिंदगी। बेटी, मैं तो उसने चवन्नी भी ना देंदी। वो तो ब्याह के वार फेर के माला मूला आले रुपये धरे हैं, तो लियांदा होगा। और आ जाण दे उ टिंगर ने, सारे रुपये जुड़ लूंगी, फेर देखूंगी कड़े तै के ल्यावैगा। मैं तेरे तै न्यू ना कहंदी बेटी, अक उस तै किमे ना बताइए, पर इब्बे मत बताइए। उसका इलाज मैं आपे कर दूंगी और इन्हें मैं चूल्हे में दे आऊं। जा बेटी, जाके काम कर ले। साले कती ए नुगरे हो रहे सैं, ना रैपटे लग गए, एक काम भी समझ में नहीं आंता है। के कही थी तेरे तै? कित सै सिगरेट? याद कोनी रही। तेरे याद कह रह के है? ये दिमाग ना सेंटर में राख लिया करे ना, साले का बक्कल तार दूंगा। क्यूकर नीचे नाड़ कर रहा है बे? तड़के उठते ही चाहिए मन्ने सिगरेट। के हो गया? क्यां तै छो मारे हो? काम इसे करे तेरी औलाद है। बड़ी भागवान लुगाई, बिना बताए ल्याई बीड़ी, एक जरूरत सै। तेरे खातर ना ल्याई ये, ये बीड़ी ढूंढ उजाड़ेगी कदे मैं कह। क्यों, क्या हो गया? बहू ने पाई है बीड़ी सोनू के तकिए के नीचे, और वा लाल पीली हो रही थी, मुश्किल तै समझाई है। फिर क्या हो गया? तन्ने ना पाया करती, तन्ने भी पड़गी ना आदत, उसने भी पड़ जाएगी। पहले मेरे कमरे में बड़ते नाक पर चुन्नी धर लिया करती, अक बीड़िया की बास आवै है, रमगी ना, होगी ना भेड्डां भेड, नुए वा रम जाएगी। माँ, वो तो नशे करे सै, भाभी तो ठीक छो मारैं थी। ये छोरे ने बदनाम करण लाग रहा सै, हैं? और नू बता, तेरे में कौन सी खूबी सै? परसों रात ने रामल का काटड़ा चुपचाप बेच के आया था। मन्ने किसे तै बताई? 5000 रुपये चुपचाली ने धर लिए। मन्ने कही अक म्हारा छोरा चोरी करके ल्याया है? तू क्यां ना बोल रही थी? तन्ने तो 5000 दिखे थे। कड़ै हैं रे वे 5000 रुपये? क्यों, थम क्या करोगे? मेरे धोरै हैं। ई घर का मोलधी सूं, रुपया मेरा हक बणै सै, लुगाई मांगती अच्छी लाग्या करे। थारे तो रुपया का घाटा सै, फिर भी मरू मरू करी जागा लिच्चड़। और वो इंजन टांग राख्या ना, उसने भी बेच आ। खामखा ने कोई पुलिस वाला छापा मार लेगा ना, तो मुश्किल हो जाएगी, बेइज्जती हो जाएगी गांव में। जाऊं फिर तो मैं। तावळा आइए। इन्हें तो रहण दो, मैं अपना आप पाणी दे दूंगी। अरे छोड़ दो। देवै सै यो, मनी प्लांट सै, सेवा करया कर इसकी, किमे पीसे आंदे रहेंगे। ये पत्त्यां के रुपये लाग रहे हैं, तोड़ ले। आ ले पकड़, पहला इन्हें उल्टे दे के आ, जिनके हैं, इसा तो टूटे लिया, अपने के काम ये। दिखे सै थोल है, मोटी बुद्धि की मोटी लुगाई तू, मुश्किल तै लक्ष्मी घर में आवै सै, तन्नै भी कोनी सुहांदी के? देखे, मेरा मोटापा के बारे में किमे कहने की कोई जरूरत कोनी। और बेइज्जती करते हांडे हैं, अक म्हारा रिश्ता तो टूटे लिया, ब्याह तो ना करवाया कोनी, कम से कम म्हारी टूम तो दे जाओ। थू थू करण लाग रहे हैं सारे। जा, हाथ जुड़वा ले, उल्टी दे आ। सात पीढ़ी का ठेका ना ले राख्या उनका, बिचौलिया इतना ए काम हो है कि सीध पाधर करवा दे और फारिग हो, बाद में चाहे कटो मरो, हमने के मतलब सै बता। अच्छा ठीक सै, मैं न्यू कहूं थी, म्हारे घरां चाल, वो छोरी का रिश्ता करना है, और माँ बुलावै थी। तेरा दिमाग खराब हो रहा है के? सारे देश के तो रिश्ते मैं करवाऊं, हैं? जाणकारी मन्नै। कुण छोरा देख रख्या तेरी माँ ने? कोई तो देख ए रख्या होगा, जब अगली ने कही है अक आ जियो। तेरी माँ नै नू कह दे, मंजीता का रिश्ता मैं करवाऊंगा। अर छोरा हमने देख राख्या बहुत बढ़िया लायक है। साले हो गए, तन्नै छोरा देख भी लिया अर म्हारे ती बताई भी कोनी। कम तै कम थोबड़ा तो फूक के सकै है। उड़ै मेरी माँ तो दुखी हो रही है अक छोरी खातर कोई छोरा देखणा है ढंग का, इसके हाथ पीले करणे हैं, अर तू छोरा देखी बैठ्या है। फेर तन्नै चौधर में पां धरणा जरूरी सै, हैं? तन्नै नू बेरा बाहर भीतर के काम सारे मैं संगवाऊं हूँ। तेरी माँ नै कह कोनी सकै थी? अक क्यूं टेंशन ठा रही है माँ, बटेऊ अपणे आप करवा देगा। अक तसल्ली कोनी मेरे पै? ठीक सै, मन्नै तो पूरी तसल्ली है। फेर चालै तो होगा, जब ए तो किमे कहंदा होगा। तू के करे, मैं ले जाके, मैं तन्नै कहूँ, तू जा यार, समझा तेरी माँ नै, हैं? बढ़िया लायक छोरा देख राख्या, बढ़िया कारोबार है, सारी चीजां ही मौज सै, बता। ऐश करेगी ना अपणा मंजीता, तू देखिए, कोई जीजा तन्नै तो न्याल कर दी। ओ गुट्ठी कड़ै गायब कर दी सी तावळा, के बात है? अंतर्यामी हो रहा है के? अंतर्यामी कोनी हो रहा, तू इन्नै खो खंडा देगी किते, ले संभाल के धर दे, अर दोबारा जिकरा ना कर दिए। कोई बाहरणा आगै आवै ना, तो भी धमका के लिया कर। नू कह हमने ठेका ना ले राख्या सारी उम्र का, रिश्ता करवाणा था, करवा दिया। इब आगे थाम जाणो, थारा काम जाणै। ठीक है, फेर इसनै मैं पहर ल्यूं? हाँ, या पहर, अर या मैं सुसाइड में चालूंगा जी, पहर चालूंगा, धर दे। ठीक है। बावळी लुगाई नै, ना बेरा है कोनी ना, मोटी बुद्धि की, ना गुट्ठी दिया। मुश्किल तै गुट्ठी आवै सै, एक आधा रिश्ता इसा सूत बैठै सै तो जबान पर खरा उतर ज्या सै। आधे तो नाट ज्या सै। रिश्ता है पाछै नू के बिचौलुआं नै करवा दिया। भाई, तू था के? मैं नू सोच्या बाबू सै। हुक्के का सहारा बैठणा सीख गया, पीण भी लग गया होगा। भाई, तेरे आली बात सै, बाहर जा जा के पीवांगे नै, भूंडे लागां, इसतै आच्छा घरां चीज सै, घरां ए पी लिया करांगे। अर नू भी आज नी तो काल घरक्यां नै बेरा लाग ए जागा। ऊं भी तू एकला दुखी होवै है, आज बणा के रहूं मैं। भर और ल्या फेर। हाँ, पहले दिन घरां पीऊँ हूँ, उसे दिन फंसवाए दे। एक काम कर ले नै, भाभी नै बुलवा ले। सुणै के? सुणदी नी के? कोनी आगी। आँच टेक ले हुक्के में। आँच टेक के ल्याऊं? शर्म बेच दी के कती ए, अर सारे यो और बिठा लिया। खुद तो नशे करया ए करदे, गैल शामिल यो भी कर लिया। मैं ना टेकूं आँच ऊँच, माँ नै बताऊं इब। भाभी, न्यू क्यां तै बोलै है? होक्का ए भरण की तो कही थी, भर ल्या, अर शर्म तो तन्नै बेच दी। तू अपणे लोग आगे न्यू बोलण लाग रही। बोलेगी भाई, नई नई आई है ना, एक दो सर्विस मांग रही है, पाछै इसकै आप समझ में आ जाएगी अक आगे आगे कुकर काम करणा है। ये गुस्से जो मेरी माँ थापै है ना, ये हुक्का खातर ए थापै है। के बतावैगी उसनै? उसनै बेरा कोनी अक उसकी औलाद के करै के नहीं, हैं? छोड़ दो मन्नै। हाँ, के छोड़ तन्नै? घणी जबान चालै तेरी। तो गलत है ये चीज। के गलत है? ठा ले। ठा ले। आ टेक के ले जा। बेबे, न्यू के टेम पास हो? छोटा बड्डा का कहणा भी मान लिया कर थोड़ा बहुत। अपणा अंकित रह्या, इसनै गोद ले ले, यो भी तो अपणा ए खून सै। अर इसनै ना ले तो अपणा संतोष रही नणद, उस आले छोरे नै गोद ले ले। मैं ना लेऊं गोद, अर जै तेरे देवर नै बेरा पाट गया ना, तो थारी और दुश्मनी बंध जाएगी। वो नू चाहवै है ना कि या दूर हो जाएगी, मैं दूर कोनी हूँ। इसकी छाती पर नूए रहूंगी। यो हिस्सा नूए ना लिया था, उरै रहण तै ही लिया था मन्नै। तो अच्छी बात सै बेबे रे। तू क्यां नै लेवै थी? तू तो नू सोचै थी जेठ का ना बढ़ ज्या। अर अंकित नै मैं तेरे तै दूंगा, तो तेरा छोरा ना हो जाएगा? अपणा काल नै उसनै ब्याह त्याह दिए अर मौज लिए, तेरी भी सेवा पाणी हो जाएगी। क्यों ले लूं जी मैं गोद? जब कह दी, लेणा होता तो पहले ही ले लेती। इन बातां थारा नुकसान होण लाग रहा है। मेरी सारी उम्र चली गई तेरे तै कहते कहते अर अपणे भाई नै समझाते समझाते। वो उड़ै पड़ा है गुजरात अर तू आड़ै पड़ी है, दोनों ही खराब माटी हो रही है कि नहीं हो रही? तो मन्नै क्यां तै सुणाण लाग रहे हो? वो लिकड़ै लिकड़ै हांडै है, मैं तो अपणे ठौड़ ठिकाणे पड़ी हूँ। और मेरी गलती के थी? मेरी सासू उल्टे काम करे थी, धक्का मारा था बस, और के करया था? और वो कमी में है, उसके बालक भी पावेंगे ना, इतने साल कोई ना डटे। मेरे जीते जी है ना, मैं उसका पैर ना टिकण दूं रे। इन बातां के मारे मैं तेरे तै कहण लाग रहा हूँ अक अंकित नै गोद ले ले ना। जो तू उसके ऊपर इल्जाम लगाण लाग रही सै ना, गाम आले काल नै तेरे तै भी कहवांगे। ए बेबे, लेवै तो ले लिए, ना टाल कर दिए। इसा म्हारा छोरा फालतू कोनी, तेरी जिंदगी है। अर जो तू फैसला लेवैगी, वो ए ठीक सै बेबे। अर थाम आड़े के करो हो? उड़े बाहर बैठ्या करो बैठक में। मधु, बेटा चीलम धर के ना, तेरी चाची खातर चाह बना दे। बैठ जा बेबे। ठीक सै, जे इतना कह रहे हो। किसा घर है यो? माँ नै नू बेरा है, मैं चिलम भरूँ हूँ, अर रोकदी कोन्या मन्नै। जब्बे तो अगला नशे करे है इतने। सही हो गया, टाल करवा दी मन्नै। तो माँ ती छोरा दिखा दे। कमी थोड़ी है छोरा में, बता माँ, देख फोटो देख। सुथरा है बेटा छोरा तो। हैं? और ले, तू भी देख ले। अर मन को काम देखेगी तो डाटा रखा काम का। ना फिर तम के गलत करोगे, मेरे तै फालतू सोच तो तम में सै बेटा। जीजा, मन्नै बेरा है, तेरे मन में खोट आ रहा है, सोने की गुट्ठी लेने के चक्कर में है तू। ओहो, अरे लाडली कोडली साली सै तू, कर दी न छोटी बात है। तेरे ब्याह में तो मन्नै घर तै और पीसे लाने पड़ेंगे। फिर बेटा सामान समून ले आवां? हाँ। माँ, सामान की टेंशन लेने की कोई जरूरत कोन्या। एक बात बता, दूर का काम है, आड़े सामान लोगे, फिर आड़े तै सामान उड़े गुजरात में जाओगा, के फायदा है, डबल खर्चा होगा। पीसे दिल्ली कढ़वा ल्याओ, मैं ले लूंगा उड़े की उड़े सारा सामान, और उड़े की उड़े दे देंगे, और उड़े प्रोग्राम करांगे बढ़िया, बैंकेट हॉल बुक कर रखा सै मन्नै। वो तो ठीक कहवै है माँ, इब देख सामान उरे लेके आवांगे, फिर उल्टा उड़े लेके जावांगे, इसनै आड़े तो बिठा देंगे आप बहाने। अच्छा। हैं, और जब नू होगा भाई, दो दिन पहले अपने उड़े चल पड़ेंगे भाई, फेरे फारे होने हैं और जो दिया दिया करे लगन लगन है, वो अपने उड़े कर लेंगे फिर सोन सामण। फिर एक काम कर ल्यां, आज बैंक में ले चलो, वो गुट्ठे गाठे लाग्या करे, लगा दूंगी और कढ़वा ल्यो रुपये। हाँ, यो काम सही है। फिर खड़े पां नै बैंकां की भी छुट्टी हो जाएंगी। ब्याह में पीसे हाथ में होने चाहिए माँ। माँ नै तो आप पे ले जाइयो गैल, ठीक है, और वो काम करवाइयो। और मेरी बात सुन ले ध्यान तै, मेरी एक ए बेबे है, और कदे खामखा नै इसा के बीच में फंसा दे, तड़कै लठ बाजते हांडै, या जिम्मेदारी तेरी होगी। फिर नू ना कह दिए अक बिचौलिया का तो इतना ही काम हो है, रिश्ता करवाया, बात खत्म। मन्नै आधा देश के रिश्ते करवा दिए, तेरे बेरा नी के बहम हो रहा, तू तो काम करी है, घर का जोगी जोग नै, बाहर का जोगी सिद्ध, बावली। और फिर घर का है यो, इसमें बिचौलापन के लागेगा बेटी, यो के गलत करेगा? इसनै के बेरा सै, मेरा फर्ज बणे सै, मेरे ऊपर तो ही भार है उतरे, बता मेरी साली बता घरां बैठी सै, समझाओ ना माँ जी इसनै। अर तू घंटा क म्ह आ जाइए, फिर साइन कर दूंगा भाई, किमे बात कोन्या। हाँ, घर नै आ जाइए। हाँ, हाँ, ठीक सै। राम राम सरपंच साहब। राम राम, राम राम अजय, ठीक सै? तेरे धोरे आऊं था, क्यों पाछे पड़ रहा तू मेरे? अरे भाई कुंडू, होश में भी तो सै। अरे मन्नै के कह दी तेरे तै? 40,000 का रेट हो रहा है पूरे गाम में किले बाध्या का, पर तू 30 पे अटक रहा सै इब ती। अरे 35,000 ही होया सै भाई, और 35 मैं दे दूंगा किले के यार। कुण कहै 35 होया सै? सत्यवान अर बलबीर नै सारे ले राखे सै। मानूं सूं तन्नै मेरे तै वोट दिए सै, सपोर्ट भी करी सै। भाई मैं तेरे तै दूर कोन्या, तेरे कोई काम रह रहा हो बता दे, सारे काम करूं सूं। एक बार तू फोन करे है, जिबे साइन कर दूं सूं मैं। साइन करके के तन्नै मेरा कोई प्लाट कटवा दिया? मन्नै तेरे धोरै काम की जरूरत के पड़े सै भाई? काम करवा के कुंडू नाट्या ना करे। तेरा कुणबे में पप्पू सै, उसका प्लाट काट दिया ना मन्नै बिना कहे, तेरे कहण पर काट्या सै, हैं? हाँ ठीक सै, एहसान मत ना गिणवावै। फिर 1000-2000 की तो मैं कहता कोन्या, पर भाई 35 में तो मैं भी ना दूं। अर 38 दे दूंगा भाई, ठीक सै, तो राजी सै? हाँ, यो काम तो बढ़िया हो जाएगा। अच्छा, मैं नू कहूँ था, वो नया ठेका छुट्या सै गाम में, वो तो कह कहवा के मेरी रियायत करवा दे मेरी। अच्छा, तन्नै तो किल्लां में घणी रियायत कर दी। हाँ भाई, अरे 38 है, फिर भी मैं नू ही दूं सूं भाई, मेरा सहारा लाग्या सै ना, किल्ले तो 35 की है सै वो। इब कर दिया तन्नै मेरा छोटा सा काम, पप्पू नै गाण लाग रहा। काम तो कितने कर दूं तेरे, ना की ना सै, तू इसी पीण लग गया सै भाई। अरे मैं नू कहूं सूं, कम कर दे। अरे दिन रात एक ना करया कर, खाण की चीज घणी ही सै। पीण नै तू के ठा लिया मन्नै गाल गुल में तै। फिर भी रोज बोतल बाजे सै। फिर? मन्नै के बेरा कोन्या। तेरी गोज में तो बाजे सै। 20 किल्ले मालिक सूं, छक के पीऊंगा रोज, अर नुए जी से लूंगा। ठीक सै भाई, पी ले। हाँ, तो रियायत करवाओ तो करवा दिए, ना की भी टाल कर दिए, ठीक है। पर अगले इलेक्शन में देख लिए फिर तू। अरे किल्ले बाजे सै ये, मन्नै बेरा किल्ले बोलै हैं। हाँ, गलत कोन कहंदा मैं तेरी। गलत बना दिया सरपंच गाम में। देख ले, माँ तो चूड़ी मंगाई थी, अर इब ती नहीं आली लेके नै। ले, क्यों रोला मचा रही सै? ले आई के माँ? और की? तू धोरै बैठ जा माँ, काम ना करिए किमे। आए बुलावा दी आई, चावल चढ़ा रखे, दाल चढ़ा रखे, और के करूं? फेर एक भी तो लुगाई कोनी आई सै, के बुलावा दे के आई? तो आ जाएंगी, इतने तो इनकी तैयारी तो कर, चूड़ी चाड़ी पहरावेगी, मेहंदी लावेगी, आ जाएंगी वे। के आ जाएंगी माँ, वा रोण लाग रही है। कोढाणी तो बांध तेल करांगी बता। लुगाइयां का भी आजकल करड़ा काम हो रहा, घर तै लिकड़ के कोन देवै। ए, सारी नू बोली रोटी पोई सै, नहावांगे, वो करांगे, वो भी, तन्नै बेरा है, तैयार होके आऊंगी मैं। तैयार होने के माँ नू बता, उन्नै बरात में थोड़ी ना जाणा है, हैं? छोरी नै वार होण लाग रही है। घास घूस भी ल्याई सै, बरसम भी ल्याई सै वह। तन्नै बेरा इस बात का, खेत क्यार का काम है, गाम का काम है यो। ए माँ डट जाए, चीकणा हाथ हो रहा है मेरा आप। चीकणा के, हाथ भी मुसळ से ले रही सै या। काम तो करे कोनी जो नरम हो जा। काम करण नै तू थ्यारी धरी इसनै। बस तो फिर। इब या सासू कै जागी ना, आपे सारा काम करेगी, आगे आगे भाज भाज के देखिए, पाड़ पाड़ खाओगी सब क्या है ना। मन्नै बेरा है, जानबूझ के इसा घर ढूंढा है जित सारा काम करवाओगे मेरे पे। ए बेबे, काम सब नै करणा पड़ै है। एकली तू राम की गां कोनी, ठीक है? रहण दे, मेरे जीजा नै तू ठाली बिठा राखी है। बढ़िया है, ठाली बिठा राखी है। नौकर कोन लाग रे छोरी कै, सारा काम आपे करे है या। कदे राजी हो रही हो तू? ना, ना माँ, झाड़ू, पोछा, बर्तन, इसका जीजा ही करे है। वो नाक में माखी भी ना बैठण दे। माँ करवावे है या सारा उस पे, तन्नै कोन बेरा। अरे एक बात बता माँ, एक पार्लर आली दी 2-4 हजार रुपये दे देवे, ये तो ढंग की मेहंदी लगा देवे। फिर लाग रही घर की घर में। हम बे, नरे लीख लकोड़िए मांडेगी, देख लिए ही भी। लीख लकोड़िए कोन मांडूं, तेरा रुपया छापूंगी, सब बढ़िया देखिए तो तू। बस ये ले। अरे ले, आंगलियां का। पुराना टाइम की सही है बेटा। और के? पोरवे रचा दूंगी से सुथरे, देखिए तो तू। कित जा, हमने नू तो बता दे बैग लेके, तेरे तै बात करूं मैं। मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है, मैं इनको फालतू बात ना करे मेरे गेल्यां, देख समझ बात नै। नू बता, तने मेरी माँ बुला ली, मेरी भाण बुला ली, और वो करे है वो तेरा बंकट हाल, बताओ था, छोरी लेके जाणी सै। तेरे कोनी समझ में आवे, मैं बहुत घणी परेशानी तै गुजरण लाग रहा हूँ। मेरी बात नै समझ जा तू ए। किते मुंह दिखाण जोगा भी कोनी रहा मैं। मुंह दिखाण जोगा कोनी रहा? क्यों? इब के खड्डे खोद दिए तने? मन्ने कोनी खोदे खड्डे, कर्मां ने खोद दिए। वो जी छोरा गेल्यां रिश्ता करया था ने, वो छोरा भाज गया। भाज गया? नू क्यूकर भाज गया? तू तो नू कह था, मन्ने सारा सब कुछ देखभाल के ना ठीक ठाक रिश्ता करया है। घर में कोई सामान कोनी, कोई ब्याह की तैयारी कोनी, तन्ने शर्म कोनी आंदी के? तू लोगां के गैल धोखा करता आया है, और तन्ने मेरी भाण के गैल भी कर दिया के? मेरा मरयावड़ा का मुंह देखणा चाहो के तू? कोई धोखा कोन्या करया मन्ने। अर आड़े रहूंगा तो लोग के कहूंगे मन्ने? जा तो जाऊं मैं तो, अर मन्ने थोड़ा सा टेम दे दे। मन्ने किसे ती धोखा कोन दिया, अर मन्ने पा गया ना, मैं सहमति उल्टा लूंगा, अर ना तो फिर मेरी बाट ना देखिए तू। यार, तो किसकी बाट देखूं? तू तो चाल जाएगा, मैं मेरी भाण ने क्यूकर समझाऊंगी, मेरी माँ ने के कहूंगी? तो फिर मेरी भी तो सै किमे, मेरी कोन लगदी के? तू तो चीप चाल जाएगा। कि मैं कहाँ जाऊं? नहीं बेरा, मैं पहले मरण हो रहा हूँ, मैं किते रेल तले कट के मर जाऊंगा, बता दिए तेरे ती। अरे मेरा गला गला ना लिए, बताऊं तने बात है। ठीक है, मेरे दिल पर जो बीतण लाग रही है, बात नहीं दिखती है, कोनी ना बता। सब नै अपणी अपणी दिक्कत है। भाई ले रही सै, झोला भरया पीस्यां का। एक बिना तो गोवा ते भी कोन टालूं। आप देख लेंगे ब्याह भी होना है, ब्याह आले। किसका फोन आ गया? हेलो, अच्छा, इब्बे आऊँ तो मैं, या आई बस। तू टेंशन ना ले, आण लाग रहे हैं। अपने घर की ही बात है बेटी। घर की तो है। राम राम। के बात होगी थी बोड़िया? अचानक तो तने फोन कर दिया, सारे भज आए। बेरा ना जी, इनके छोरी बांध बैठ रही थी, अर आज का ब्याह था। छोरा भाज गया, अक इसका धणी झूठ बोले है, राम जाणे। तो इसमें हम के करां? हम क्या खातर बुलाए सां? न्यू बता। तो बेबे नू देखो ना, इनकी छोरी नुक की नू रह गई। मन्ने नू सोची है, अपना अंकित कुआरा है, जा तो थम बुलाए हो सरपंच गैली, मखा या बात बन जा तो। या कौन सी बात हुई चाची? कोए ठा गिरे थोड़ी ना हम। छोरे नै धूम धड़ाके तै ब्याहवांगे, कमी ना म्हारे में किमे। चुप हो ज्यागा, घणा बोलणा हो है। आड़ै और भी बड्डे खड़े सैं, अर ना डट्या जाता तो घर नै जा। लेवै सै फैसले। फुंडू, भाई या तो घणी बड्डी दुविधा है। छोरा ब्याहण जोगा हो रह्या सै, किमी बात कोन्या, घलवा दे माला। नू तो छोरा ठीक कहवै जी, पर एक बात बताऊं, इनके भी क्याहें की कमी कोनी, पर ब्याह आज करणा पड़ेगा और तैयारी करण का टाइम कोनी। जो भी सामान होगा ना, बाद में पहुंचा देंगे ये। आज इज्जत बचा द्यो जी, किसी कमी में कोनी ब्याहन्दी छोरी नै। वो तो म्हारा बटेऊ धोखा दे गया म्हारे तै। Our new तो छोरी का नाम प्लाट भी सै भ्याणी में। अच्छा जी, कड़ै सै? जी, वो हाईवे है ना। बस, मैं तो न्यूए पूछती, मेरे मुंह में तो न्यूए लिकड़ गई। अर मन्नै करणा भी के है, जो किमे है, बालक ए बरतेंगे। देख ल्यो जी, मन्नै तो रिश्ता मंजूर सै। माँ, चाहे चंडीगढ़ हो इसका प्लाट नाम है, मैं ब्याह कोनी कराऊं। हमने फैसला लिया ना, तो ब्याह करांगे। यो बड़ला चुपचाप खड़्या ना। मैं कोनी कराऊं माँ ब्याह। तेरे तै पूछी कोनी, बताई सै। अर चुपचाप खड़्या रह। जा रे सोनू, माला लेके आ। माँ, एक बताए की बात तो कर ले। आपां इन्नै जाणदे ना पिछाणदे ना, 5 मिनट में नू रिश्ता थोड़ी होया करै। काल नै जे किमे बात होगी ना, कौन जिम्मेवार होगा? मंजूर ही रे, घर की थी अपनी, या जाणै मैं जाणूं, एक ए बात सै, कोई फर्क कोनी म्हारे में। कुंडू, भाई यो धर्म का काम सै, करवा दे। और थारी रिश्तेदारी रही, और के चाहिए? और घणा डर लाग गया यार, मैं खड़्या तेरे धोरै। फिर मैं कड़ै नाटण लाग रह्या सूं, मैं तो इसके गैल सूं। छोरी नै बुला दियो जी आड़ै। बहुत बहुत धन्यवाद जी आपका। बेटी, लिया बेबे नै जा। बढ़िया काम है, चिंता ना करिए। मन्नै के चिंता है, तू रही रे। बता, चिंता तो जिद करूँ, ना जाणदे पिछाणदे हो। सच में किम्मे सांग कोनी थारा, ना थारा कोई स्टैंड। गए बित्ते घर में आगी मैं तो, फूट गए मेरे करम। फिर ये फूट लिए ना एक बार, इब इन फुट्टे कर्मां का रोला कै दिन और रहेगा? सारी उम्र रहेगा, जीऊंगी इतणे। जीओगी इतणा कोनी, तन्नै आदत होगी। दो तो तेरा सवेरा लागै जद तो तू चार्ज हो है, अर दो तेरा सांझ नै सौंदी कै मार दूं ना, फिर तपड़ कै सो है। शर्म आवै थोड़ी बहुत, हैं? कमरे भीतर तू ये काम करण लाग रह्या। तो यो कौन सा गलत सै? सही भी है यो। मैं तो गाल में भी कर दूं। तो गाल में ही कर लिया कर, आड़ै करण की जरूरत ना है। अर असल बात तो या है, दूसरी बहू आगी नै, इब मन्नै न्यारा कर दे बस। मेरे हाथ मड़े खराब सैं, फिर तो नू भी कहेगी अक मेरे मुंह में बांस कर दी। नहीं, जी तो मेरा इसा कर रहा है। और मार ले चाहे, चाहे फांसी तोड़ दे, या बैठी। एक काम का हाथ कोनी लगाऊं जब तक न्यारी नहीं कर देगा। घुटन हो मेरे इस घर में। याड़ै सांस लेण तै तो बढ़िया ना, बेशक मैं खुद ही अपनी जान दे दूं, वो बढ़िया रहेगा। मन्नै इसा ढंग लागै, मन्नै लेणी पड़ेगी तेरी। हाँ तो मार दे मन्नै। कौन चुप हो के तू? नू बेरा ना आज बहू आई है नई, जलूस काढण पै तुल रही है, मैं नू कहूँ जबान का ताळा ला ले। परै नै हो ले मेरे तै, कितनी भुंडी बास आवै है, सड़ांधला। तन्नै सड़ांध आणी कोन जा, इतने महीने हो गए आई नै। पड़ जा चुप चाली, हो गई न्यारी। हाँ तो होऊंगी, आज नहीं तो 2 दिन पाछै दिखा दूंगी, तू भी आड़ै है, मैं भी आड़ै हूँ। घणी जबान निकलेगी मैं। इन्नै फेंक दे तैं, नी मैं बगा कै आऊंगी किते। के बात, थारे घर में यो ही बेड है? एक ढंग का बेड भी कोनी के, जिस पे आदमी आराम तै सो सकै? तन्नै सोणा ए तो सै, इस पे सो जाया करे। इसी तू महाराणी कोनी, जो मखमल के गद्दा बिना तन्नै नींद कोनी आवै। मैं तो म्हारे घरां मखमल के गद्दे पे सोया करती। सीधी कह दे नै, थारा ब्योंत कोनी। ब्योंत आली बात तो तू करे ना, अर सारी मेरे मुंह तै ना खुलवावै। मन्नै नू लागै है, वो उस दिन फेरा पै भी नुए छोड़ के गया होगा। थारे पै किमे लेण देण ना कोनी पावै। वो तो के बेरा क्यों छोड़ के गया था, तन्नै भी नुए परथा करा होगा। के तन्नै कोई ब्याहणिया तो था कोनी, अर मैं देखते ही साथ पसंद आ गई। ना तेरै कुण आवै थी, रहण दे नै। रहण दे, कुण आवै थी? मैं इसा छैल छोरा, तेरे गेल्या ब्याह करवाण का था के मैं? ओहो, वो किमे सै भी तेरे में? मजबूरी छोड़ के मैं घर के, वो देख के जब करा गया ब्याह। रहण दे नै, के है तेरे में? नरे हाड़ियां का ढांचा, तेरे बरगे नै देख के है ना। हाँ, हाँ, बोल, के मेरे बरगे नै? ओट लियोगी, नी वा तेरी माँ फांसी खावै रे। फांसी खावै तो मेरी माँ खावै, तेरा के जा था? तू क्यां खातर ब्याह करा था, नाट जाए। वो तो मड़े है, मैं बड्डे छोटे ही शर्म कर गया, नी तेरे कान तो मैं लखाऊं भी कोनी रे। अर तू चुपचाली पड़ी रह, नी दे कुणिया, दे कुणिया, इतने मारूं आड़ै को छुटाणिया भी नहीं पावैगा। लगा नै दिखा, तेरे में हिम्मत है तो। हाथ ना लगा दिए ना, तू जाणै है मन्नै। वो तो मैं नै मड़ी घर के की शर्म में डट रहा हूँ। मेरी माँ नै नू नहीं सिखा राखी के छोरी का ऊपर हाथ ठावै। तेरी माँ नै तो बोलना बहुत सिखा राख्या है, और तो किमे सिखाया ही कोनी तेरे तै। जै तन्नै मेरे तै घणी दिक्कत है ना, तो आड़ै तै चली जा। ठीक? क्यों चली जाऊं? ब्याही आ रही हूँ इस घर में। मेरा दिमाग खराब ना कर। जाना है तो क्या मैं चली जाऊं राती? बाबू, तू बता मैं के करूं? मैं फंस रह्या हूं। उसकी ना सुणूं तो कलह करै है। ठीक सै, तो मैं के नाटूं न्यारा होण नै। एक काम कर, दो पीपे तै गेहूं काढ ले टंकी में तै, एक खाट ठा ले, अर जो तेरी घरआली बर्तन लेके आ रही सै ना, वे ठा अर हो जाए न्यारा। Our new मत सोचै, खाण कमाण का साधन ना दूं, 2 किल्ले भी दे दूंगा। 2 किल्ले बाबू? हाँ, दो। वे भी बाधे पे दूंगा, कदे न्यू सोचै नाम करावै। बाबू, 2 किल्ले में घर कुकर चालैगा? और के तन्नै 10 दे दूं, हैं? राजा की ढाला बैठ के खाया जाइए बाधा। अपणा बो अर खा, अर कसर पड़ै ना, तो बाधे पे और ले लिए किसे के किल्ले। दुनिया कमा खा रही सै। तो थम मेरे मेरे मन्नै दे दो, मैं वे बो के खा ल्यूंगा। क्यां तै दे द्यां? अर क्यूं दे द्यां? न्यारा हम करण लाग रहे सैं, अपणे आप होण लाग रहा है ना। माँ, बोलदी कोनी किमे भी। अरे तो के बोलूं, सारे ऐब थारे में। जै राह सिर चालो नै, तो ये बहू भी कोन्या बोलण जोगी। न्यारपण तै किम्मे कोन्या, ये 2 किल्ले भी न्यू द्यां हां अक उसकै शांति सी हो जाएगी। घर में रोज डंडा कोनी बाजै। करणी तो थमनै बिरान माटी ए सै। उस बहुआसा कै भी अक्कल लाग जाएगी अक न्यारपण कुकर हो है। अर जा, जाके कह दे उसनै, न्यारा हो गया, राजी हो जाएगी। और हमनै तो बेरा ए सै, क्यूं खामखा नै गाम में जुलूस कढवाओ ना, और गांधी हांडै किसे कै आगै। अक्कल तो सै कोन्या, होंगे न्यारे। जिंदगी में पहली बार तन्नै अक्कल आली बात करी सै। मन्नै बेरा सै मेरी औलाद का, जिस दिन मैं मर गया, उस दिन इन किल्ल्यां नै बेच देंगे। ये 2 किल्ले भी न्यूए दूं सूं मैं। तो ठीक सै, थारा फैसला सही है अर मैं थारे फैसले तै राजी हूँ, जब तो कही है। ये भी ना बेरा पाट जाएगा, तेल पाणी के भाव है। सारे गोसे फोड़ गए। माँ। हाँ। के बात, आज रोटी राटी बनाण की सलाह कोनी के? मैं तो सारे घर में टोह आई तमनै। तो बेटी, यो घेर का काम भी जरूरी हो है। देख, गोसे गासे उथले हैं, अर वे तो और रह रहे हैं उथलने। माँ, नू कह्या करै, पहला पेट पूजा अर फेर काम दूजा। पहला कर ल्यो, चाहे पाछै, काम तो मन्नै ही करणा है। ठीक सै माँ, कर लिए फेर। चाल पहला रोटी बणा दे, मन्नै कसूती भूख लाग रही है। चाल तो मत तावली। तो बणा दूंगी रोटी भी, पहले मेरी बात सुण ले। वो प्लाट बतावैं थे ना भ्याणी, तो बेटी वे बता देंगे कड़ै सी सै, उसकी नीम नाम भरवा देंगे, ना तो फेर खामखा कोई कब्जा कर ले। माँ, वो प्लाट तो मेरा है, तम उसकी नीम क्यों भरवा दोगे? ये तो तेरा सै तो म्हारा ए सै, हम के तेरे तै न्यारे हां बेटी? ना माँ, बेशक तम मेरे तै न्यारे ना हो, वो प्लाट मेरे नाम है, तो उसमें घर भी मेरा ही बणेगा, मैं ना दूं किसे नै। तो तेरा घर बण जाएगा, के बात, तेरे धोरै तो रह लेंगे हम ही। ना, मैं मेरे धोरै किसे नै कोना राखूं। हाँ, तेरा बेटा रहना चाहता हो तो बेशक भेज दिए, एक नौकर लगा लेगा और उताण के रह लेगा, मेरै कोई दिक्कत ना है। तू न्यू क्यूकर बोलण लाग रही सै? के बात? उस दिन तो तेरी माँ जमा ए हाथ जोड़ै थी, म्हारै आगै पाँ पकड़ै थी, कोई बात नहीं, मेरी इज्जत बचा ल्यो, अर तू इसे इसे जवाब देण लाग रही सै। तो जवाब क्यों ना दूं माँ? मेरे बाप नै मेरे नाम करवाया था वो, तो उसका तम के मांगो? हाँ, थारी कोई दियोड़ी चीज होती तो तम मांगते भी अच्छे लागते, उसमें थारा कोई साझा ना है। साझा क्यां तै कोनी, उस दिन तो तेरी माँ नू कह थी जी, थारा ए सै यो प्लाट, मेरी बेटी कै नाम सै तो के बात होगी? हाँ, उसका कहण का मतलब यो था के मैं थारे छोरे के ब्याही आगी, तो वो प्लाट मेरा है, तो उसका भी होया। तो इसका मतलब तू न्यू कहणा चाहवै के, अक उस जगह पर म्हारा कोई हक कोन्या? हाँ, बात नै तो बहुत तावली समझ जा माँ, न्यू ए कहणा चाहूँ हूँ। तो फेर तेरा म्हारे पे के हक सै? बैठी नै बेड पे पूजण लाग रहे, रोटी, सब्जी, चाह, पाणी सब किमे उड़ै मिलै सै तन्नै। फेर के हो गया? इतना तो करो ए गे, बहू हूँ मैं थारे छोरे की। अच्छा, बहू सै, म्हारे याद दिवावै के? या बात तेरी माँ के भी याद दिवाऊंगी मैं। फिर दिवा दिए याद ए, कोई चीज मेरे नाम है, मैं किसे तै दूं तो दूं ना, ना भी दूं, या भी कोई बात होई? हाँ, या किम्मे बात कोन्या। उस दिन तो तेरी माँ ने एक हाथ की जीभ काढ़ राखी थी। चाहे झोली फैला राखी थी, पाट रही थी थारी झोली जब तै। हाँ, तो तमने सीम दी फेर बे, बात खत्म है। शर्म लिहाज तो सै कोनी छोटे बड्डे की जमा ए। साफ सीधी बात है, मन्नै लाग रही है भूख, मेरे खातर रोटी बणा दे। हाँ, और अपणी निगाह मेरे प्लाट पर तै दूर हटा ले, उसमें तो तमनै इतनी की जगह भी कोना मिले। तो ना मिले ना, तो बणा ले अर खा ले। तेरे बाप की नौकर कोन्या लाग रही मैं। हाँ, तो मत बणावे फेर, मैं तो ऑर्डर करके मंगवा लूंगी। किमे भूखी तो रहूं कोनी इस घर में। अर न्यू भी बाट मत देखिए कि तमनै बणा के खुआ देगी। वो तो लखण दिखण ए लाग रहे सैं। मंजीता। हाँ जीजी। के करण लाग रही है? कुछ ना, बस फोन चलाऊं थी, बैठ जा। के बैठ जाऊं मैं, बस। के बात होगी? उदास क्यां तै हो रही है? उदास होण के काम इस घर में, और के किमे सै? मेरे तो फूट ए रहे थे बावली, मेरी गैल गैल तेरे और फूट गए। क्यां तै? न्यू क्यों बोलण लाग रही है तू? सही बोलूं हूँ, इसा घर बासै में आए आपां तो, सारी जिंदगी बर्बाद होगी अपणी तो। देख जीजी, तू बात नै घुमाण लाग रही है। जो भी बात है ना, मेरे आगे खोल के बता दे। सारी ढाल का नशा तो ये करें, बीड़ी पीवें, सिगरेट पीवें, हुक्का पीवें, और तंबाकू, कुबेर। ये इसी इसी चीज तो बिहारी खाया करें। हाँ, तो ये बिहारियां तै घाट सैं के? उनके भी किमे लागै हैं। हाय, सच्ची में? और के बावली, तन्नै दिखदा कोनी के? कोई सी भी दीवार चेक कर ले, वाए थूक थूक के इसी भुंडी बणा राखी है, सड़ा राख्या पूरा घर। फिर तू इस घर में क्यूकर रह रही है? और जीजी, तू तो साथ जा रही थी, तन्नै तो जिक्रा भी ना करया। ए, मन्नै कोशिश तो भतेरी करी थी जिक्रा करण की, पर वाए बात सै, थारा ब्याह भी तो तगाजे तगाजे में होया है, कोनी बोल पाई मैं किमे। मन्नै तो भतेरी टालण की कोशिश करी थी, पर वाए बात सै भाण, तेरे कर्मां में भी ये दुख लिख राख्या था भगवान नै। मैं भी न्यू करूं कि यो आदमी सारे दिन छो में क्यों रहवै है? इसका मतलब यो नशे के कारण रहवै है। और सारी हाण नशे में धुत रहवै हैं। अर मन्नै तो इसा ढंग लागै है, ये करदे करदे कोनी नशा, बेचैं भी सैं। दिखै इसे का व्यापार करें ये। या बात तो तू सही कहण लाग रही है, पर न्यू बता, इतने दिन हो गए, तू इननै झेल क्यूकर रही है? मैं तो इब्बे दुखी पा ली। बेबे, झेल के रही हूँ, बस काट रही हूँ टेम। असली दुनियादारी का तो बाहर लिकड़े पाछे बेरा पाटै सै। अर सुख दुख में अपणे काम आवैं, इस बात का तो मन्नै बेरा लग गया। देख, कै साल बाहर रह्या मैं, थामनै लेकिन एहसास नहीं होण दिया मेरी गलती का इतना सा भी। के करां तो, घर में कोई है कोनी, ज्यां तै एहसास कोनी होण दिया, छोड़ के भाज गया। वो भी इसा टाइम के ऊपर है, मेरे तो न्यू भी समझ में कोनी आवती, अक के करणा अर के ना। देख स्याणी, पूरा स्यान है तेरा मेरे ऊपर। मैं तो न्यू कहूँ लुगाई तो तेरे बरगी हो। इसा बसा बसूं मामा तो। चल, अपणी तो फेर बतला लेंगे। मंजीता, कै दिन खातर आई है, रुकदी होगी तो दो चार दिन आई हुई। जीजा, मैं तो हमेशा खातर आ गई। हैं? ऐ क्यों था? माँ, हाँ। जमीन के लालची है वे तो। मेरी सासू न्यू बोली, के तो प्लाट म्हारे नाम करवा दे, और ना तो मैं तो रोटी भी ना देऊं। तो फिर के था, मैं छोड़ आई। जब मैं ही उनकी किमे ना लागती, तो वे के मेरे तलाक की लाग गए हैं। ठीक करया बेटी, तो शकल तै इसी लागै थी, तो निरी लालची सै वा। ए माँ, डट जा तू भी, अच्छी शिक्षा दिया करें छोरियां ती। न्यू बता दे, उस दिन वा लुगाई जै नाट ज्या नै, फांसी खाओ सारे के सारे। बावली सै के तू, माँ ठीक कहण लाग रही सै, बता। क्यां तै खावां फांसी, बताइए। अच्छा, क्यां तै खावां फांसी? तू होंदा तो बेरा पाटै तन्नै, या तेरी भाण होंदी जै इसकी जगह पे, फेर बेरा पाटै तन्नै, क्यां तै फांसी खाओ रे। तो जीजी, के को स्यान थोड़ी कर रखा था। अगले नै बहू चाहवै थी, अगले आके खड़े हो गए, चली गई, के जुल्म हो गया इसमें, बता। ए, देखे, इनकी तो सुणन की जरूरत कोनी। आज चुपचाप ले अपना घर बसा ले। देख जीजी, मैं तो जाऊं कोनी। वाए बात है, तन्नै तो बात आ रही है, सब किमे थ्या रह्या है। मेरी जगह तू होती ने, तो बेरा पाटे किसे आदमी है वे। के थ्या रह्या है? के कोनी, मेरा जीजा तने किम्मे कोनी कहंदा। यो के कहोगा, यो मन्ने सै कहण जोगा है? जब किमे थोड़ा बहुत हो जा, जब ते मैदान छोड़ के भाज ले, एड़िया का थूक लगा के इसका भेद भी कोन चालता। तू पी के आज चरखी चढ़ी, नाच के बड़की ना मारे, मान जा मेरी बात। ठीक करण लाग रही सै या, धक्का नहीं करया करे नू। नाच के बड़की मैं कोनी, थम मारण लाग रहे हो। तेरे कोनी ये बात समझ में आवे, भीतर न जा, चा बना ल्या दो कप, जा, आप बतला लेंगे हम। जी तो ऐसा करे, थमने इसे गाडे प्याऊं, समझ में कोनी आवे थारे। रहण दे ना, तू तो मन्ने देख के कदे थी राजी कोन्या। ए, तू डट जा। मैं राम जीता, क्यों सुणे सै तू इसकी? नू के धक्के को राह जाया करे, माँ के बसे भाव था, बताइए, हैं? जबरदस्ती तो खामखा की बात सही है। फूला किसी मेरी साली बता, 5-4 किलो तो वजन घट रहा सै इसका, बता, कड़े राह जाया करे के? कती माड़ी होगी मेरी तो बेटी। अच्छा, मुझे तू नू बता, जमीन जामीन कितनी सै उनके? 10 किल्ले आवे जीजा। 10 किल्ले? 10 कड़े, पाँच रह गए उनके, पाँच तो तेरे ही हैं। टेंशन क्यों माने है? पाँच मेरे हैं? मैं नू कहूँ हूँ, वकील सै मेरा जानकार है, इसी रेल बनवा दूंगा उनकी। सारी प्रॉपर्टी, मतलब आधी प्रॉपर्टी तेरी सै। जीजा, यो काम तो तू करवाए दे, घणे दिन हो गए, मन्ने भी बसण ना देवे थे कती। जब बाक होंगी उनके, जब नू बेरा पाटेगा, बहू क्यूकर राखी जाया करे। टेंशन ना माने तू, मैं हूं ना, मेरे पे तसल्ली रख। क्यों माँ जी, बताओ? ना, ठीक सै बेटा, थारे समझ में आन जुकर कर ले। हाँ, समझ में आई हुई है, राजी सलाह मानेंगे तो ठीक सै, और ना तो महिला थाना में, महिला आयोग में, सीएम विंडो पर, एसपी कै इतनी एप्लीकेशन ला देंगे, बात समझ में नहीं आओगी। जीजा, किमे करणा हो ने, वो कर लिए, मैं तो थारे गैल हूँ। और सुन, कोर्ट में खर्चा नहीं बनवाऊंगा 15-20 हजार रुपये बिना तेरा। ठीक सै। हाँ। माँ, तेरी बेटी ने समझा लिए रे, कदे वा बीच में फेर पाचर तोड़े। समझा दूंगी। सुणे कौन सा उसकी, मैं बैठा जी, बता। अरे बेटा, तलाक कोन देण द्यां, तलाक दे देंगे ना तो खर्चा कोन बनेगा। तलाक का तो जिकरा ए कोनी करा। हाँ। इब बेइज्जती तो म्हारी होण लाग रही है ना, तो आप बताओ के करणा चाहिए इबे? भाई, करणा के था? या बहुड़िया कह थी, मेरी रिश्तेदारी में सूं तो बेरा पाड़ लियो, इसने कह दियो, जिब इसे ना भरी थी। कह के द्यां जी, अगली तो नू कह है, माँ ए कोनी इस घर में। मन्ने ल्याणी भी कोनी वा। चुप कर तो, तन्ने ल्याणी कोनी। अरे, तो तुझे करम का कोनी है? ते कोई तो कारण होगा, गई है तो लड़ाई माची सै, के होया सै, नू को झोंट ठा के चली जाएगी। कारण के, मन्ने नौकर बनाने की सोचे थी, मन्ने टपा दी। के टपा दी? तन्ने तो घर की इज्जत टपा दी, बहू कोन टपाई। तो भाई, वा मन्ने दाब के रखना चाहो थी, मेरे पे कोन रह जा दब के। बहू तेरी थी, तन्ने दाबेगी, और किसने दाबेगी? तो भाई, वा आड़े रहना कोन चाहो थी, वा भ्याणी जाना चाहो थी। माँ ने बार बार में उसके काम तै नाटे थी। हाँ, तो ये बाबू जा रहा ना थाने में भ्याणी, वो देख लिए। डट जाओगे रे। तेरा कौन भैया बाप की गाँव है? कुंडू भाई, गांव का सरपंच हूँ, तेरे गेली चाल पड़ूंगा, तेरे हक में फैसला करवाऊंगा। छाती पाड़ पाड़ के तो उस टाइम नू कहो था कि मैं सूं, इब तू ना चालेगा तो कौन चालेगा? तेरे ऊपर केस नहीं करवा दूंगा। बात ना सुधारया करे, उलझा ना करे, आराम तै बोल ले, बहू जा री आड़े तै। अरे मैं चालण की कहूँ सूं, मेरे कानी घूरे काढे सै, मैं नाट्या सूं तने। मेरा दिमाग काम ना कर रहा है, के करना, के ना करना। शांति तै बात कर ल्यो ना। न्यू ना दिमाग मेरा काम कर रहा है, वा कोनी लेणी आड़े। बेटा, थोड़ी बहुत हलीमी भी खींचनी चाहिए। ये बालक की कौन माने कुंडू, तेरा आगे चटापटी कर रही सै। मेरी तो कोई ना मानता, तो कोई मानता होता तो यो दिन थोड़ी देखना पड़ता मन्ने। भाई, किमे तो कमी काढ के गई होगी वा। भाई, काम खातर लड़ाई माची सै के रहणा है कोनी छोरा का, सौ बात हो, एक आधी तो बात पाई होगी। वा तो या बताओगी। काम खातर तो मन्ने कदे कही है कोनी, उसका आगा का सारा काम करया करदी। बस न्यू बोली, मैं तो आड़े रहना ए ना चाहूँ, मैं तो भ्याणी रहूंगी। और तेरे बेटे ने कह दिए, नौकर तो बन के रह, तो आ जाएगा भ्याणी, ना आड़े पड़या रहेगा। तो माँ, एक काम कर ले, वो उसकी भाण जिसका घर में इसकी माला गलवाई थी, उन्हें बताया हो। किमे ना किमे तो करना ही पड़ेगा भाई। अर गैल आगा आगा हो लिए। अरे मैं तो चाहे गाड़ी कर ले, चाहे चाल पड़ूंगा, चाल। मैं तो कोन नाटता ना भाई तने। बार बार कहूँ तने, या बात है। चाल पड़ांगे, ले आवांगे उसने। और भाई, फिर भी तो हम भी भाई सारा कुणबा मैं या ए कहूँ सूं। आजकल टेम तो इसा ए सै, थोड़ी भाई सुन ले भाई, और के बना तो। अरे घर बसाणा हा कोने, टेम आजकल खराब सै। किमे फायदा कोनी सरपंच साहब इन बातां का, कदे मैं कह मैं और जाऊंगी। ये सै इसे बेहूदे, अर इसे बेहूदे मन थम लागे जो इनका साथ दो हो। कुंडू, कौन सी बड़नागणी कर लियो भाई, न्यूने मुकदमा हो रहा सै, के रास्ता सही हो? तू पहले इस मुकदमे ते पैंडा छुड़वा दे मेरा, पाछे की तो मैं अपने आप देख लूंगा। भाई, मन्ने तो बहुआं में कमी कोन लागदी, थारे में कमी लागे सै कुंडू। या थोड़ी होया करे, वा तो गई झोळा ठा के, या तैयारी कर रही सै। बिन बोलणे में कमी पाया। चालो फिर। और गेली चाल पड़ूंगा, नाटूं कोन्या भाई। और आगे तै पर्ची आसान ना दिखाइए, चार पर्ची ले रही ना गोज में घाल लिए। सरपंच उठूंगा पक्का ही काली। ठीक सै। डट जा रे छोरा। निकल तू भी बे। निकल। एक का तो उजड़ रहा है, अपना और उजाड़ ले। तन्ने नू कोन दिखता बाहर का कोई आदमी आ रहा है? उसके सामने बोल के बताओ है, मैं और जांगी। इसी किसी करा तू अपनी अड़े। जाम निकम्मे हाथों। तो चुप हो जाओ, पहले ये घणा कलेश हो रहा है। अगली बात तो सुन जाए कोन्या, और पता नहीं पतुल रहे सै दोनों जणे। बताएगी माँ। अगर इतना नहीं मैं भी। नू तो थारा घर कोनी बसा है, कोई सा था भी। कंगन कर, हाँ। बताओ सरपंच साहब, कुकर आणे होए? क्यों बातां की हत्या करे सै? तन्ने बेरा कोन्या, क्या तार है साड़े? मैं बताऊं, ये ढाल के माती बन के आ गए क्या पे? जाण दे कोन्या इनने। मैं तो आपकी शर्म में चुप बैठ्या हूँ, ना तो जात तार लियो इबने इनकी। क्या ही जात तारेगा? पातला धरती तन्ने काट दी, ये छोरन लिहाज बचा ली इनकी, इब नू कह मैं जात तारूंगा। लिहाज क्या बचा ली? ब्याह के ले गया अड़े। यो ब्याहण का था, यो तो बिल्ली के भागे छिक्का टूट गया, मैं था कोनी, नहीं मैं तो देखभाल के करूँ, ये बढ़िया जगह पे मेरी साली का रिश्ता, इसका जोड़ भी कड़े सै बता। जोड़। तेरा कहने का क्या मतलब सै? गए गुजरे खानदान के हम। मैं नू कहूँ जी, गए गुजरे के न कम भी कोनी। देखिए, जोड़ा कर रखे मेरी साली का था। फालतू ना बोल, तेरे बरगे बासड़े घणे सुधारे सामने। के सुधारे हैं? बांध बांध के मनासे अड़ आगे। के बात बोलण की तमीज भी कोनी? थम आड़े बात सुधारण खातर आए हो कि बिगाड़न खातर? है तू किसने सरपंच बना दिया, तने बोलण ती का बेरा कोनी। मने बेरा है जिसा सरपंच बण्या था तू। कांबळ दारू बांटी है तने गाम में। जी पर्ची आई थी तेरा, इतनी जात कोनी पूछता गाम में, को तने मेंबर को बनावे ने। मैं मेंबर कोनी, सरपंच हूँ, और मेरे साइन तो चंडीगढ़ में चाल सै। के बोल सै तू? चंडीगढ़ में तो इनकी तारीख भी लागेंगी, इनका गल्ला भी चला जाइए उड़े। चले जाऊंगा, ठीक है। और मैं तन्ने कुछ होई ना घाल दो तैयार करके ना, बढ़िया रहोगे। क्या तर घाल दिया? रोड के ऊपर बैठी है हमारी, और ठा की थोपड़ा आगे और घाल दो। जी करे जब घर तै काढ दी, अक जाड़त है, तेरा किमे लगा देगा कोनी, क्या हाथ रे? अरे तू इतनी बोल रहा है, कुर्ते में लिकड़न हो रही थी, जो तू भी गोड्या तक आंसू गेरे थी, हमारी लिहाज बच गई। अरे हमने कोनी बेरा था, इतने निकम्मे लिकड़ोगे ना, हम ब्याह हुआ थारे, थारी शक्ल भी कोन देखा है रामी। के निकम्मापन कर दिया हमने? बसा दिया होगा थारी छोरी का। के बसा दिया? हैं? ये बसाना में बस रहा है के? अरे पंचायत होण लाग रही, इसे ना बसाना कह है के? खिलौना तो मेरा छोरा बना गया। और जो इतना ही बड़ा पंचायती बना है ना, तो ये छोरा ना आड़े छोड़, और इसका हिस्से की जमीन दो। मेरी बेबे तो आड़े बसेगी। जै तेरी बेबे आड़े रहोगी ना, तो इसका खुट्टा काट दे आड़े। चल ना बाबू, इतनी तो मैं किसी की सुना कोन करता, जितनी मैं इसकी सुनने लग रहा हूँ गलीच आदमी की। माँ, यो नुए कुर्ता पहन के बाहर लिकड़े है, जब तो इसकी मेरी बना कोनी, और गाड़ लिया मैंने तो खुट्टा, इब अपना अगला राह देख लिए। ये देखा था समय किया ही हो रहा, रात हम देखांगे ही। मैं नु कुछ छोरे तो बार बार के मन्ना कहना कट्टे में घाल ले जाऊंगा। मैं नु कहूँ, थम सब ते कोन जाओ, आड़े गाम क्रॉस कर दो है के? म्हारा गाम सै यो, आड़े छानी बना देंगे, छानी, समझ में आई बात? या म्हारी ऐसी तिसी हो रही है सारी, अगी घर में रिश्ता कर दिया हमने। मैं नाटू था उस टाइम पे, मेरा रिश्ता ना करो, ना करो, ना, लिहाज शर्म में, लिहाज शर्म में कर दे। नहीं बोलती क्यों ना? उस टाइम में तो बड़ी पंचायती बना थी तू। इसने के कहो हो? ज्ञान। मार ते टकराओ। के ज्ञान ज्ञान करो जी आप? सारी उम्र बैठा लोगे के छोरी ने घर ने? दाव बैठावांगे, और पेट में बालक सै, आधा हिस्सा ले गया। बाबू, इन्हें करवा लेने दे जो किमे करवाओ है, बस तेरी बेइज्जती हो ली। चल अपने घरा चालांगे ही बे। क्यों एडी चोटी का जोर लगाओ सै? जाना वा कर लिए, ठीक सै। चल कुंडू। चल बाबू। खूब दाव कर लेंगे। तेरे किसे सरपंच घणे देखे मने, सारा गाम की लैटरिन खा गया तू। मेरे में तो दम थी। ये दम तेरा मैं जोड़े के पीछे खा गया, तू जोड़े को छोड़ दे तेरा। सही मौका मिल रहा है ब्यो, आता ना जान दे इसने। क्या का सही मिल रहा है? सब क्या का नाश हो गया। क्या का नाश हो गया? अरे छोरे की जिंदगी के रहेगी? न्यू बता, इब आगे ब्याह हो ना, लोग न्यू सोचेंगे, इन्हें में कमी है किमें न किमें, जद्दे पहले गई। और ऊपर ता तन्ने पर्चे बांध राखे सारा गाम में। हाँ, तो मैं के गलत कहूँ थी? सही कहूँ थी। ये तो मेरे मड़े करम अच्छे हैं, जो दिन सुधर जाएंगे तेरे। नहीं हांडा था न्यू ए डक डक करदा। तेरे करम अच्छे कोन्या, ये मेरे हाथ अच्छे हैं, जिनका तला राखूं मैं तन्ने आडा कर दे किमें। रहण दे, किमे आनी जानी कोनी इन बातां में। कदे अपने भाई की ढाल तू भी हो जा, फिर दोनों खातर कोई बहू टोइयो, वा भी बिहार की। जितना कहूँ ना उतना कर ले। मन्ने तो करे राख्या है, तो अपना आप पे काबू कर ले और ढंग तै रहना सीख ले। यही बता दूँ हूँ। बोल लिया, चले। अच्छा के? कौन सा है? हाँ, कड़ै? कड़ै? अगली का घर सै, घर ना आई है, कड़ै के मतलब हो था? किसका घर है अर कुण सा घर है? ब्याही आई थी इस घर में, भाज के कोनी बड़ रही है। अपना कोई मतलब ना सै इसतै। अच्छा। आधा की हकदार सै, आड़े रहवैगी, गल्ला वारिस ले रही अगली पेट में। हक तो सै, पर हक भी तो किसे का होता होगा। इब मन्नै हक सै थारे धक्के मारण का। बाबू, बाट क्यां की देखो हो? अर थम चुपचाप क्यां तै खड़े हो? मारो ना धक्के। धक्के नुए लाग जांगे, बराबर की हिस्सेदारणी हूँ, धक्के तो मैं मारूंगी भी, मेरे हिस्से में तै। बोड़िया, बात इसी है, तू तो शर्म लिहाज भूले रही है सब किसे की, पर मेरे तो सै थोड़ी बहुत। तेरे तो हाथ लाया कोन जा, आगा आगा हो ले, अर तू बाहर मर इस घर तै। एक फोन में है ना, अरे तू, अरे मेरी बात सुन, अरे मेरी, मैं न्यू कहूँ सारा कुणबा के ना एक फोन में पां लटक दे जांगे, पुलिस आवैगी बाड़े। तब पुलिस क्या करेगी? तेरा जी करै ना, ओड़ै फोन मार ले, ईब दिखा दूंगा तन्नै मंडासा की के ताकत हो सै। यो गाम राम नू ही कोन बांध रखा मेरे। किमे कोन तेरा मंडासा की ताकत, डुप्लीकेट सरपंच सै तू। जब न्याय की बात करै ना, तो इसनै हक दुआवा आड़ै। क्यां का हक सै? जी छोरा बेदखल कर दिया, क्यां का हक सै बता दे। छोरा बेदखल? हाँ, बेदखल कर दिया छोरा। और मन्नै तो कही थी ना, बाछा बाछा ए रहेगा बेटा, खाकड़ खाकड़ ए रहेगा। ई मेरे कानी मुंह पाड़ के के देखण लाग रहा है? बकरे सी डाढ़ी आले, बुला पुलिस नै बे। अरे बे, एक काम कर, इसनै लेके लिकड़ जा आड़े तै। साले। इस बड़ा रास्ता है ना बेरा, तो मैं बताऊं। मरवा के का डाढ़ी में हीरो बने सै, तेरे बरगे कट पिंडियां मरवाऊं उसमें।